ट्रैक्टर के देख बस छतरी लगा रहा देख काय पड़ गई। वाह क्या गजब चल रही है जेसीबी। बस चलो बहुत बड़ी बड़ी पत्थर है चलो। हेडो उतारा जा जाता नहीं और चक्कर थोड़ा शाल हेडो। वाह क्या गजब चल रहा है। ब्लू कलर का ट्रैक्टर ग्रीन कलर की ट्रॉली। ओ ये वाह ओ हटिया बुनिया हट जा। नाइस ट्रैक्टर वाह। वाह चलो ओ गॉड तुम्हारा ट्रैक्टर काय में बंटी खा चुका है। चलो ट्रैक्टर लेके आओ प्लीज बचाओ प्लीज हेल्प मी बचाओ प्लीज हेल्प मी। क्या चुका ट्रैक्टर जल्दी से निकालो।